के गावे बारे बेला, जे भगत राजा बेला, ऐसे नचनारी के चेला। हम गए गा। पहली बात कि अगर हम बैल कुआए भज्जा तो जे को कुआए? तुमइयाँ बैल, हमन कछु नइयाँ। जोर से कहने, अगर लड़का बैल कुआए, लड़का बैल तो जे औरन को कुआए। और अगर भैया हम तो मान लो ज्योति। जे कह रहे इनकी बगिया हल्के हल्के लड़कन हो जाए, काय? अरे तोरी पोले खोले ना हंस के बोले। हमारी पोले तुम्हारे का खोलो? तुम्हारी पोले खोले, तुम हंस के नहीं बोले, जब ही तो लड़का हो जा रहा है। ज्योति, तुम्हारी आदत बहुत गंदी है। भैया, ज्योति, तुम्हारी आदत बहुत गंदी है। पूरा बुंदेलखंड जानता है कि ज्योति कितनी बड़ी। हाँ। हाँ, का? का? कह दो का? ज्योति, हाँ। तुम्हारी आदत बहुत गंदी है। पूरा बुंदेलखंड जानता है कि ज्योति कितनी बड़ी पाखंडी है। हाय, हाय। हाँ, कहना है कि दर दर भटकता है लुगाई के वास्ते, इनको ब्याह तो भओ नहीं है। दर दर भटकता है लुगाई के वास्ते, क्या इसीलिए अपनी छोड़ आया मुझ पराई के वास्ते। हैं? का कही? यही के लाने छोड़े फिर रहे अपनी हमारे लाने। कौन? जब वही कहते, अरे मोरी ज्योति। इनके तो पे आया, सुनो, भगत राजा को पता है, चावल खाने वाले को नहीं है मार की कमी, चावल खाने वाले को नहीं है मार की कमी, और भगत राजा को नहीं है। हाँ, काय की? हैं? चावल खाने वाले को नहीं है मार की कमी, और भगत राजा को नहीं है तुम जैसी जुगाड़ की कमी। ठीक है? रहन तो दो। हाँ। तुम्हारी जुगाड़ एक नहीं है। इनकी एक हकीकत बात बताएं, जे जानत है, इनकी जुगाड़ नहीं बने सो कात भी हम ऐसे हैं कि ज्योति तुम करवा दो यार। अच्छा। खा जाओ कसम के नहीं कही। कोई जनी मर जाओ बे हाल। तुमने कही ना हती कि हमारी जुगाड़ करवा दो। ओ भगवान, देखो। कही ना हती कि नंबर करवा दो। तुमने जो इनकी कही थी, इनने इनकी कही थी कि नचनारी के भगत राजा बेला और नचनारी के चेला। एक बात बताएं, अगर इन्होंने की तुम ऐसे ही कह रही हो। तुम अकेले उनकी नहीं, गावे बान के भी चेला बने रहे बेले। और हमें लगा था भाई फिर बन जाओ का। अब ज्योति के चेला बन जाओ। सम्माननीय अमनु पटेल साहब आमापुर, उनकी तरफ से 5101 रुपए आए हैं। बहुत बहुत धन्यवाद। क्योंकि हमने कह दिया तो रट्टे हो जाएंगे और हमें गंदी कहोगे तो तुम्हारे तक पैंट के पट्टे ढीले हो जाएंगे। आहा, अगर ढीले हो गए तो हम तो खोले बैठे ही हैं। अरे काहे करत इशारे मन नैया हमारे, काहे करत इशारे मन नैया हमारे। हम कहें, आप और सही समझिए, देखो, तोई बातें हमें नहीं अखरत। अब सुनियो, तुम्हारी बातें हमें नहीं अखरत, हम मचे में नहीं सपरत। अरे पहला हमई गई चाटी, अरे पहला हमई गई चाटी, अब बदले टाटी। देखो, हमें इन लाइनों को जवाब बनाए में कछु ऐसी गाओ जो हमें तकलीफ हो। अरे पहला हमई गई चाटी, अब बदले टाटी। तुम हमनों काय लौकत, अरे तुम हमनों काय लौकत, तुम हमनों काय लौकत। क्या दे? चेपे, इधर आओ बेटा। ए चेपे, चेपे, इधर आओ भैया, आवाज। Hello, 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 hello. हाँ, अरे तुम हमनों काय लौकत, हमारे चेपे को। का? अरे हमनों ना ज्यादा लौक, मोरे सैया को नौको। तुम्हारी जगह पर राजा को 9 बाई 50 को प्लाट है, इतना बड़ो, तो तुम्हारा तो कछु लगत नहीं है। हमारी सुन लो, इनके लाने। बैठ जाओ, बैठ जाओ। जे पैसा भली मन भर लेती, ए ज्योति, जे पैसा भली जेबो भर भर के लेती, लेकिन अकेले में दिल खुश कर देती। इसलिए भैया, भैया साउंड वाले थोड़ा वॉल्यूम बढ़ा दें माइक। इसलिए कहना है पूनम, इधर आइए थोड़ा सा। इनका नाम है पूनम। क्या नाम है? बोले ही नहीं रही यार, तो बोलो तो। कोई लग रहा हो क्वालिटी को ठीक ठाक दिख रहा हो? अच्छा, अरे ऐसी बात है, हमें तो ये बताओ कैसी लग रही, बताएं। कैसी लग रही? बताएं। मजा आया, ताली बजाना, ठीक है? एक लाइन, कैमरा ऐसे कर जरा, बहुत हम ना गा रहे हो। सुनो, का हो गओ? इते से रिजेक्ट हो गई हैं, इते से रिजेक्ट हो गई हैं। इन्होंने सुनी है जा लाइन, सुनी है? इते से रिजेक्ट हो गई हैं और कितऊ परफेक्ट हो गई हैं। वो हमें देख के ऐसो लग रहो कि पूनम कौनऊ से सेट हो गई है। हमें देख के ऐसो लग रहो कि सेट हो गई है। हाँ, 200 रुपए का पुरस्कार सम्माननीय राजू पाल साहब, उनको निवेदन है कि तुम दो जनी भी थोड़ी देर ना खड़ी हो जाओ, इन्हें भी खड़ो करें। अरे हो जाओ, हो जाओ थोड़ी खड़ी। ज्योति और दीक्षा, बोले लो माइक। काहे? आ जाओ तना मैदान में को। ए मैडम, भैया माइक देख ले थोड़ा। हेलो। अरे मोरी किस्मत ऐसी बनी। भैया, अरे मोरी किस्मत ऐसी बनी। कैसी? इन चारई जनन के हमई धनी। मोरी किस्मत, मोरी किस्मत, मोरी किस्मत, मोरी, मोरी, मोरी किस्मत, मोरी किस्मत। एक, दो, एक, दो, एक, दो, दो, एक, और आओ, ऐसे ही लगी रहो, और ऐसे ही, और एक, ऐसे नहीं, कंजूसी नहीं। जब जे रड़ुआ भज्जा इतनी मेहनत कर रहे तो फिर तुम क्यों नहीं कर रही हो? कहो भैया, बजाओ तालियां एक बार। ठीक है, पूनम इधर आओ, दोनों लोग इसे देख रही हो, मरी खाल जो ऐसी बजा रहो, मरी खाल ऐसी बजा रहो, अगर धोखे से जियत बगरा रही तो का हुज्जे? सुन नहीं, अरे मोरी किस्मत ऐसी बनी। गम खाओ, कछु बगर जे बे।